ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। छत्तीसगढ़ विधानसभा म आज भाजपा विधायक भीमा मंडावी के हत्या के मामला ल लेके विपक्ष ह स्थगन प्रस्ताव लाइन अउ एखर ऊपर चर्चा चलत हे। ए प्रस्ताव म विपक्षी सदस्य मन ह आरोप लगाइन कि भीमा मंडावी के हत्या लोकसभा चुनाव ल प्रभावित करे बर करे गे राजनीतिक हत्या हरय, जेखर बर माओवादी मन ले मदद ले गिस। एखर जवाब म गृहमंत्री ताम्रध्वज साहू ह विपक्ष के आरोप ल नकारत किहिन कि भीमा मंडावी ल जेड श्रेणी के सुरक्षा दे गे रिहिस। ओमन बताइन कि थाना प्रभारी ह श्री मंडावी ल कुआकोंडा रद्दा म बने ढंग ले सुरक्षा नइ होए के जानबा दे रिहिन, जेखर बाद घलो श्री मंडावी ह उही रद्दा ले गिन अउ माओवादी घटना के शिकार हो गे। गृहमंत्री ह बताइन कि भीमा मंडावी के परिवार के सदस्य मन ल घलो सुरक्षा दे जात हे। विधानसभा म आज विपक्षी सदस्य मन ह उद्योग मंत्री कवासी लखमा के विभाग ले जुड़े प्रश्न के जुवाब वन मंत्री मोहम्मद अकबर डहार ले दे जाए ऊपर सदन म हंगामा करिन। भाजपा विधायक शिवरतन शर्मा ह किहिन कि कवासी लखमा के विभाग के जवाब दे बर हर बार वन मंत्री ह खड़े हो जाथे। ये गलत परंपरा हरय। ए मुद्दा ऊपर विधानसभा अध्यक्ष ह किहिन कि कवासी लखमा के बाहिर जाए के सेती मोहम्मद अकबर ह जवाब देवत हे। इही बीच जनता कांग्रेस कोति ले घलो मुद्दा उठाए जाए के बाद अब्बड़ देर तक हंगामा होइस अउ विपक्षी सदस्य मन ह आदिवासी मन के अपमान करना बंद करो जइसन नाराबाजी करत सदन ले बहिर्गमन कर दिन। भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो ह चंद्रयान-2 के प्रक्षेपण ल मशीन म गड़बड़ी के सेती रोक दे हे। एला जीएसएलवी मार्क 3 के माध्यम ले छोड़े जाए बर रिहिन। मिशन नियंत्रण केंद्र के घोषणा के बाद एखर आज बिहनिया छोड़े के 56 मिनट 24 सेकंड पहिली प्रक्षेपण गिनती ल रोक दे गिस। प्रदेश म जम्मो राशन कारड मन ल नवा बनाए के काम आज ले शुरू होगे। नवा राशन कारड बर ग्राम पंचायत अउ नगरीय निकाय के वार्ड मन म शिविर लगाए जात हे, जिहां 29 जुलाई तक अर्जी जमा कर सकथें। नवा राशन कार्ड ल बांटे के काम 1 ले 8 सितंबर तक ग्राम पंचायत अउ नगरीय निकाय मन म शिविर लगा के करे जाही। राशन कार्ड ल नवा बनाए बर एक-एक पन्ना के फारम भरे बर पड़ही, जेमा परिवार के मुखिया के दू ठिन पासपोर्ट फोटो, आधार कार्ड अउ बैंक खाता के फोटो कॉपी लगाए बर पड़ही। फारम अउ राशन कार्ड ह मुफत म मिलही। ए बारे म अउ जादा जानबा हितग्राही मन ह अपन ग्राम पंचायत, वार्ड कार्यालय म मिल सकथे। केंद्रीय सड़क परिवहन अउ राजमार्ग मंत्री नितिन गडकरी ह आज लोकसभा म मोटर वाहन संशोधन विधेयक पेश करिन। विधेयक म प्रस्तावित बदलाव म यातायात नियम के उल्लंघन बर दंड म बढ़ोतरी, थर्ड पार्टी बीमा जइसन मुद्दा के समाधान अउ सड़क सुरक्षा उपाय शामिल हवय। श्री गडकरी ह किहिन कि सरकार ह देश म राष्ट्रीय परिवहन नीति बनाना चाहत हे। प्रदेश म पाछू 24 घंटा के दौरान होए आने-आने सड़क दुर्घटना म पांच झिन लोगन के मौत होगे अउ 25 झिन आने मनखे घायल होगे। गरियाबंद जिला म मोहरा मोड़ ऊपर पाछू रतिहा अनजान गाड़ी के चपेट म आए ले फटफटी म बइठे दू झिन लोगन के मौकच म परान छूट गे अउ उहें दू झिन मनखे घायल होगे। उहें, बिलासपुर जिला के मरवाही थाना क्षेत्र के लोहारी गांव म पाछू रतिहा ट्रक के टक्कर ले फटफटी म बइठे दू झिन लोगन के मौत होगे। एती रायपुर जिला के नरदहा गांव म ट्रक के चपेट म आए ले एक झिन मनखे के मौत होगे। उहें, आज कांकेर जिला के कुर्री के तीर एक ठिन बस के अंते-तंते होके पटले ले 15 झिन यात्री घायल होगे। ओती कोरिया जिला के बैकुंठपुर के तीर धनुहर नरवा म एक ठिन ऑटो के पलटे ले छह झिन मनखे घायल होगे। रायपुर बिलासपुर फोरलेन भूमि अधिग्रहण मुआवजा मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह राज्य सरकार ल नोटिस जारी करे हे। कोर्ट ह सरकार ल ए मामला के जांच रिपोर्ट 14 अगस्त तक पेश करे के निर्देश दे हे। भूमि अधिग्रहण के मुआवजा बांटे म गड़बड़ी के आरोप लगावत पूर्व महाधिवक्ता जे.के. गिल्डा ह सरकार के खिलाफ कोर्ट म याचिका लगाए रिहिस। ए मामला म मुख्य न्यायाधीश के डिवीजन बेंच ह सुनवाई करे के बाद सरकार ल नोटिस जारी करे हे। बिलासपुर के कोटा म बने अरपा भैंसाझार बैराज ले आज पहली बार नहर म पानी छोड़े गिस। ए बैराज ले करीबन 22 किलोमीटर तक पानी पहुंच गे हे। अब सरलग 15 दिन तक नहर म 12-12 घंटा पानी छोड़े के एखर क्षमता के जांच करे जाही। 25,000 हेक्टेयर सिंचाई क्षमता वाले बैराज ले ए बार 10,000 हेक्टेयर कृषि क्षेत्र म पानी दे जाही। ए परियोजना ले क्षेत्र के 90,000 ले जादा किसान मन ल फायदा मिलही। अउ एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।